विश्व के 51 शक्तिपीठ में से प्रमुख रतनपुर के महामाया देवी के नवरात्रि के नवमी तिथि म सोना के गहना ले विशेष श्रृंगार करे गइस। ए अवसर म दर्शन पाए बर श्रद्धालु मन के भारी भीड़ उमड़ पड़िस। आज बिहनिया जुआर देवी के राजसी श्रृंगार के दौरान करीब 2 घंटा तक मंदिर के पट ह बंद रहिस। ए अवसर म मां के दिव्य रूप ल देखे बर भक्त मन के कतार लग गे रहिस। देवी के श्रृंगार के बाद जइसे ही मंदिर के पट खुलिस, तव हजारों के संख्या म भक्त मन मां के भव्य अउ राजसी श्रृंगार रूप के दर्शन पाए बर उमड़ परिस। 3 किलो सोना के गहना ले सजे देवी मां के आकर्षक झांकी देखत बनत रहिस, जेमा बड़का भारी चांदी के छत्र देवी मां ल छाया के साथ ठंडकता अउ भव्यता घलो प्रदान करत रहिस। देवी के श्रृंगार म सोन के मुकुट, कंठा, तिलरी, रानी हार, मोहर हार, चंद्रहार, नौलखा हार, नथ, कुंडल, पटिया, करधन, बिछिया आदि सब्बो करके 16 तरह के आभूषण, 3 किलो के सोना के गहना ले देवी के श्रृंगार होए रहिस। साल म दू बार चैत अउ कुंवार नवरात्रि के नवमी तिथि म देवी के अइसनहा श्रृंगार देखे बर मिलथे। ए अद्भुत रूप के दर्शन पाए बर हजारों के संख्या म भक्त मन आज के दिन मंदिर म पहुंचथे। लगभग 7 बजे सोने से माँ का श्रृंगार होता है। 10 बजे प्रसाद का भोग लगता है। अभी हमारा कन्या पूजन है। इसमें हम सगुन के रूप में 108 कन्या, 11 लड्डू और 21 ब्राह्मण को हम विधिवत पूजा करके आज का भोजन प्रदान करते हैं। और लगभग 1000 कन्या को हम यहाँ पे कन्या पूजन करते हैं। विभिन्न तरह के आइटम इसमें बनते हैं, कई तरह के, जैसे पूरी, चार पांच तरह की सब्जी, ये हम कन्या पूजन में। आज कन्या पूजन के बाद लगभग 3 बजे ज्योति का विसर्जन होगा और इस तरह से इस नवरात्रि का समापन होगा। आज प्रसन्न हवन के दौरान नवमी का श्रृंगार 5 बजे समापन होना, पूरा मंदिर परिसर को सफाई करना, उसके बाद देवी का श्रृंगार, विशेष रूप से आज का श्रृंगार पूर्ण रूप से सोने का श्रृंगार किया जाता है, जिसमें माता के मुकुट का श्रृंगार, रानी हार जो है, करधन है, कमर में, पैर में पैजनिया है, नाना प्रकार का जो श्रृंगार जो किया जाता है, वो सभी श्रृंगार सोने के श्रृंगार आज माता जी को पहनाया गया है। मंदिर के जम्मो ट्रस्टी मन एक जगह उपस्थित होके कुंवारी कन्या पूजा, कन्या भोज, ब्राह्मण भोज अउ प्रसाद वितरण के व्यवस्था म जुट गइस। सबसे पहिली 108 कन्या अउ 21 तथा 11 लंगूर अउ ब्राह्मण मन के सामूहिक आरती पूजा करके करे गइस। तहाँ ले कई तरह के पकवान उमन ला परोस के तृप्त करके आखिरी म सब्बो झन ला मंदिर प्रबंधन के तरफ ले दक्षिणा घलो देहे गइस अउ उपस्थित लोगन मन ला प्रसाद रूप भोजन कराए गइस। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।